राम राम सा, राम राम सा। आज एक हूँ हेठ हेठोणी रे बारे में बात हुणाऊँ। ध्यान लगान सुणजो, लाइक करजो, सब्सक्राइब भी करजो। एक हेठ हा, एक ही हेठोणी, एक हो गया दो जणा। एक दिन हेठोणी कह्यो हेठों ने के हेठों, एक मारे आज बात है, शर्त है, मारी बात मानो को मानो नी। के काली थारो मैं कहणो कदी, एड़ो कोई दिन गयो ही कोनी, थारो कहणो कियो कोनी। थारो कोई मन है तो मारो कोई धन है। तो के मारे तो हरिद्वार जाणो है। तो के थे कह दियो तो हरिद्वार ऊपर जाणो, चलो के, हालो के। यो के हेठ हेठोणी रवाने होया, रवाने होया। हेठ भाई स्टेशन माथे गया। हेठ रे मन में जाणे भाई बस में सड़ो, हेठोणी रे मन में रेल में सड़ो। यो का हेठ के बस में सड़िया हो के, चेका पूगो के। के ना ना, तो मारे तो रेल में ही सड़नो है के बस में तो आपे हदाई जाओ ही हो के। यो का भाई रेल में बैठा, बैठा रेल डब्बो सीट में बैठा, बैठ रेल तो रवाने हो गई। रवाने हुई, नीचे बे हेठ हेठोणी बैठा, न ऊपर बे भाई एक सीट ही, उन सीट में एक डोकरो हूतो। वो डोकरो काई वो हुणे वाली बात। हुणते हुणते का के उन हेठोणी कह्यो, आओ हेठ जी, आ कोई है के? आ तो के काली एक जंजीर है। तो इणु कोई हुवे? तो के इणु खींचे नी, जणो के रेल रुक जाया करे। के कोई बात करो कालो, आ इतनी खींचे हूँ, इतनी मोटी रेल है, के कर रुकी? के ना ना काली रुक जाया करे, आ जंजीर है। तो हूँ खींचूं तो? के ना, आ खींचे हूँ दंड भरनो पड़े। कितो भरनो पड़े? तो के पूरो 5000। तो आपो कन 10,000 होया है इनके। तो के 10,000 कठे गेली? तो 5 तो आपो थैले में पड़िया है, 5 तो आपो अटेची में पड़िया है। तो हूँ खींचूं तो? के ना ना, मारो खींचणो मन है, हूँ तो खींचूं के। ना काली, नी खींचणो। तो के हूँ खींचूं तो? के ना ना, नी खींच। यो कहन का बा हेठोणी खींची, खींची न का रेल बा रुक गई। जेड़े आया बे रेल वाला टीटी आयो, के ले ले भाई, आ रेल के जंजीर के खोसी? तो के भाई, मैं तो को खोसी। हेठ जाके हेठोणी होमे, हेठोणी जाके हेठ। तो के ना ना, मैं तो को खोसी। इयो कोन डोकरे खोसी के। का डोकरे बापड़े जोण्यो के भाई, हूँ एक, ए दो, मारी बात है कद मोनी के। इयो कर परी, हमें कोई करनो? तो के डोकरा, थे जंजीर क्यों खोसी? तो के मैं जंजीर इयो खोसी, रेल में सुविधा कोन है के, इन वास्ते मैं जंजीर खोसी। तो के हमें तने दंड भरनो पड़ी। तो के पहला, तो कितना लाऊं? तो के 5000 के। तो मारे कने तो 5000 हेठ हेठोणी लिया राखे। कठे मेल्या? तो के उन थैले में पड़िया है। का बो भाई टीटी थैलो हंभाल्यो, उनका 5000 बे निकल गया। निकलिया का हेठ जी कहे, मैं कह्यो तने के तू आ जंजीर मत खोस। बा जंजीर खोसे हूँ 5000 देना पड़िया। के कुण मरे न कुण रोवे, जकी बात होगी। डोकरो तो बापड़ो हूतो न बोई समझदार हो, नी तो नी बिन डोकरे ने फोड़ा पड़। खींची बोन करंता वा भरंता, बोई खींची बोन कनो ही बे पैया भराया। आ हेठ हेठोणी री बात पूरी।